लोकनाट्य प्रकार जेणे गोयचे कोंकणी नाटकान गोयचे नाटक जे कोंकणी गोयचे नाटक आसा ते नाटक ह्या जागराच्या आधार घेवन कोंकणी नाटकाक सुरवात जाली अशें म्हणटात. तर फुडले सुवातेर तुमचे मुखार येता गोंयचो नामनेचो असो एक लोकनाच जाका आमी दिवली नाच अशें म्हणटात किंवा लॅम्प डान्स. एक वैशिश्टपूर्ण अशें पिरामीड ह्या डान्सान आमी करतात आनी ही दिवली पेटलेली माथ्यार दवरून आमी ह्यो सगळ्यो कसरती करता. हेज्या खातीर बरी प्रॅक्टिसीची गरज आसता आनी वनात आमचो जो शिगमो आसा त्या शिगम्याच्या वेळार हो मांडाचेर केल्लो वयता. तर फुडले सुवातेर तुमचे मुखार घेवन येता समयी नृत्य. आम्ही आयले नमन करू तुका श्री जाग्या देवा. आम्ही आयले नमन करू तुका श्री जाग्या देवा. जाग्या देवा खेट आम्ही आयज तुझ्या मांडार. जाग्या देवा खेट आम्ही आयज तुझ्या मांडार. तुझी खोलाय तुझे सासाय दाख आयज देवा. तुझे खोलाय तुझे सासाय दाख आयज देवा. तुझे खोलाय तुझे सासाय दाख आयज देवा. आम्ही आयले नमन करू तुका श्री माना गुरु. आम्ही आयले नमन करू तुका श्री माना गुरु. माना गुरु खेट खेळ आयज तुझ्या नावा. माना गुरु खेट खेळ आयज तुझ्या नावा. तुझे खोलाय तुझे सासाय दाख आयज देवा. तुझे खोलाय तुझे सासाय दाख आयज देवा. तुझे खोलाय तुझे सासाय दाख आयज देवा. आम्ही आयले नमन करू तुका श्री जाग्या देवा. आम्ही आयले नमन करू तुका श्री जाग्या देवा. जाग्या देवा खेट खेळ आयज तुझ्या माना. जाग्या देवा खेट खेळ आयज तुझ्या माना. तुझी खोलाय तुझे सासाय दाख आयज देवा. तुझे खोलाय तुझे सासाय दाख आयज देवा. तुझे खोलाय तुझे सासाय दाख आयज देवा. आम्ही आयले नमन करू तुका श्री सातेरी माये. आम्ही आयले नमन करू तुका श्री सातेरी माये. सातेरी माये खेट खेळ आयज तुझ्या मांडा. सातेरी माये खेट खेळ आयज तुझ्या मांडा. तुझी खोलाय तुझे सासाय दाख आयज माये. तुझी खोलाय तुझे सासाय दाख आयज माये. तुझी खोलाय तुझे सासाय दाख आयज माये. आम्ही आयले नमन करू तुका श्री सातेरी माये. आम्ही आयले नमन करू तुका श्री सातेरी माये. सातेरी माये खेट खेळ आयज तुझ्या मांडा. सातेरी माये खेट खेळ आयज तुझ्या मांडा. तुझी खोलाय तुझे सासाय दाख आयज माये. तुझी खोलाय तुझे सासाय दाख आयज माये. तुझी खोलाय तुझे सासाय दाख आयज माये. आम्ही आयले नमन करू तुका श्री तडकरे माये. आम्ही आयले नमन करू तुका श्री तडकरे माये. तडकरे माये खेट खेळ आयज तुझ्या वेंगा. तडकरे माये खेट खेळ आयज तुझ्या वेंगा. तुझी खोलाय तुझे सासाय दाख आयज माये. तुझी खोलाय तुझे सासाय दाख आयज माये. तुझी खोलाय तुझे सासाय दाख आयज माये. आम्ही आयले नमन करू तुका
श्री दळतरे माये आम्ही आयले नमन करून तुका श्री दळतरे माये दळतरे माये रागायच आमच्या वांगडा रात दळतरे माये रागायच आमच्या वांगडा रात तुझे खोलाय तुझे स्वताय दाखय आयज माये तुझे खोलाय तुझे स्वताय दाखय आयज माये तुझे खोलाय तुझे स्वताय दाखय आयज माये आम्ही आयले नमन करून तुका श्री बेताळ देवा आम्ही आयले नमन करून तुका श्री बेताळ देवा बेताळ देवा खेळ खेळ आयज तुझ्या माना बेताळ देवा खेळ खेळ आयज तुझ्या माना तुझे खोलाय तुझे स्वताय दाखय आयज देवा तुझे खोलाय तुझे स्वताय दाखय आयज देवा तुझे खोलाय तुझे स्वताय दाखय आयज देवा आम्ही आयले नमन करून तुका श्री बेताळ देवा आम्ही आयले नमन करून तुका श्री बेताळ देवा बेताळ देवा खेळ खेळ आयज तुझ्या मानार बेताळ देवा खेळ खेळ आयज तुझ्या मांडार तुझी खोलाय तुझी स्वताय दाखय आयज देवा तुझी खोलाय तुझे स्वताय दाखय आयज देवा तुझी खोलाय तुझे स्वताय दाखय आयज देवा आम्ही आयले नमन करू तुका श्री सातेरी माये आम्ही आयले नमन करून तुका श्री सातेरी माये सातेरी माये खेळ खेळ आयज तुझ्या माना सातेरी माये खेळ खेळ आयज तुझ्या माना तुझे खोलाय तुझे स्वताय दाखय आयज माये तुझे खोलाय तुझे स्वताय दाखय आयज माये तुझे खोलाय तुझे स्वताय दाखय आयज माये आम्ही आयले नमन करून तुका श्री सातेरी माये आम्ही आयले नमन करून तुका श्री सातेरी माये सातेरी माये खेळ खेळ आयज तुझ्या नावा सातेरी माये खेळ खेळ आयज तुझ्या नावा तुझी खोलाय तुझी स्वताय दाखय आयज माये तुझे खोलाय तुझी स्वताय दाखय आयज माये तुझी खोलाय तुझी स्वताय दाखय आयज माये आम्ही आयले नमन करू तुका श्री माना गुरु आम्ही आयले नमन करून तुका श्री माना गुरु खेळ आम्ही आयज तुझ्या माना माना गुरु कैट आम्ही आयज तुझ्या माना तुझी खोलाय तुझे स्वताय दाखय आयज देवा तुझी खोलाय तुझे स्वताय दाखय आयज देवा तुझी खोलाय तुझे स्वताय दाखय आयज देवा आम्ही आयले नमन करू तुका श्री माना गुरु आम्ही आयले नमन करून तुका श्री माना गुरु खेळ खेळ आयज तुझ्या नावा माना गुरु कैट खेळ आयज तुझ्या नावा तुझी खोलाय तुझे स्वताय दाखय आयज देवा
आयले नमन करू तुका श्री जाग्या देवा. आम्ही आयले नमन करू तुका श्री जाग्या देवा. जाग्या देवा खेट आम्ही आयज तुझ्या माना. जाग्या देवा कैट आम्ही आयज तुझ्या नावा. तुझी कोलाय तुझी सोसाय दाखय आयज देवा. तुझी कोलाय तुझी सोसाय दाखय आयज देवा. तुझी कोलाय तुझी सोसाय दाखय आयज देवा. आम्ही आयले नमन कर तुका श्री जाग्या देवा. आम्ही आयले नमन करू तुका श्री जाग्या देवा. जाग्या देवा जाग आयज आमच्या वांगडा रात. जाग्या देवा रात आयज आमच्या वांगडा रात. तुझी कोलाय तुझी सोसाय दाखय आयज देवा. तुझी कोलाय तुझी सोसाय दाखय आयज देवा. तुझी कोलाय तुझी सोसाय दाखय आयज देवा. आम्ही आयले नमन करू तुका श्री सातेरी माये. आम्ही आयले नमन करून तुका श्री सातेरी माये. सातेरी माये कैट आम्ही आयज तुझ्या माना. सातेरी माये कैट आम्ही आयज तुझ्या माना. तुझी कोलाय तुझी सोसाय दाखय आयज माये. तुझी कोलाय तुझी सोसाय दाखय आयज माये. तुझी कोलाय तुझी सोसाय दाखय आयज माये. दाखय आज माये तुझे कोलाय तुझे ससाय. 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 तुझे कोलाय तुझे ससाय. तुझे कोलाय तुझे ससाय. दाखय आज माये. थँक्यू. तर वाशिलो दिवल्यानाथ समयी नृत्य लॅम्प डान्स ज्या राज्यस्तरीय पातळ्याचेर वो आमी समयी नृत्य केला ते थंय आमी चडांत चड फर्स्ट किंवा सेकंड प्लेस मेळ्ळी आसा. गेल्या वर्सा जी सर्त जाली त्या सर्तीन सुद्दां ह्या दिवल्यानाचा खातीर खूब प्रायजां मेळिल्लीं. तर फुडले सुवातेर येता तुमचे मुखार घोडेमोडणी जी गोंयान राणे आसा त्या राण्याचे जो राणे घराणे आसा तितून जे शूरवीर आशिल्ले त्यांची एक कथा सांगपी जे आमच्या गोंयांत 70 तालुक्यान बिचोले आनी पेडण्या ह्या तालुक्यांनी आमचे हे जे घोडेमोडणी आसा हे कार्यक्रम पळोवपाक मेळटा. आनी आतां तुमचे मुखार ह्या अंत्रुज महालाच्यान घोडेमोडणी सादर करतात श्री गुरू कला संगम पिसगा प्रियो मार्दोळ गोंय. फुडल्या सुवातेर तुमचे मुखार येता घेवन घोडे मोडणी.